अस्सलाम वालेकुम अरुण की रमेश तो अरुण की इंडिया में है राज्य के 12 वद मसई कोरी निहर अरुण निवडनी इंडिया का हम दिवे इन बेसवरवा ಕೊದ್ದಿರುಮುಗ ಎಹಿತೆರು ಗೊತ್ತು ಕಳೊಂಡು ಒಡನಿ ರಾಜ್ಯ ಮರಗಿನ ಮಿಹುಂ ಇಂಡಿಯಾಗೆ ಬಾದೆ ಬೇಸ್ ಪರ್ವ ಹೋದು ಮಟ್ಟಕ ರಾಜ್ಯ ಇಂಡಿಯಾ ಮರಗಿನ ದಿವೆ ಹಿಂಗೆ ಬಾದೆ ಮೀ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಹುರಿಯ ಹಿದಿಮೆತ್ತೆ ಬೆಸ್ತ ಮಲ್ಲಿ ಬೆಂಗೆ ತೋ ಮೀ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಕಿ ವೆಲ್ಲೂರು ಕಿಯ ರಸುಗ ಹುನ್ನ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಈ ಅಣಗೆ ಮುಣಾಣಮ ಚೆನ್ನೈಯ वार क्यारी वाकी तिंगड़ी तेरेगा दतुरकोगे आदेवे रशे मी रशुगा उन्न हॉस्पिटल इंगेत मी सीएमसी हॉस्पिटल की मितोन लिबे हुरिया फरवा बस लिबम एबदे लिबे हम हुरिया फर इंसानों गुणमत्तुग जे हुरिया बलितुग फरवा हम निकोलो लिबे आसकु तेलिसिमिया कंकम वरगिना लिबे हिंगे बादे एटुस्ट एदुमट्टक मी वेल्लूरुग हुरी सीएम्स हॉस्पिटल वारगिन दिवे हिंगे फरवा होदंगे बादे एकमु अरुण मी उडनी ए टेस्ट कियानी पीएनडी तलसिमी अंगे तो एकमु मी उडनी लेकिन बोन मेरो कंतक बस आदे ए लेयाला कुदिंगे ए हिदमे बस मी क्रिश्चियन मेडिकल कॉलेज इंगे तो मी हॉस्पिटल के नामे की मी हॉस्पिटल माने बोन मेरो ट्रांसप्लांट कंतक बस एबोरी वारगिन दिवे हिंगे कोळ नास परवा होदा फेबोरी ए परवा तेरेगा रंगोलो गिन बस वारगिन कुदिंगे बहो ए तिबी आदिवस दुनिया का अलोडक मियको मी बेस परवा यन्नकम मी अलोड मियको गुलाफिया गुला इंदको इंदु गुला इंदको अलोड एमिन हवालवे होरिया कमस निमेंदं एमिन खयारी ओरे हम ए कुरबेंगुरी एम्मा रंगळ कांकं अलोड कोद्दे एग्गोतक बस एबिउंगे इतुबारु गेल्दे एमि हिंगमुनुजे बस कमे अलोड इराद कुरविया नुकुरं अदे बियातन एकाल आदसे स्मोनन दिमावे फकशे अलोड क्यारी आस बेसवर नन्न हम कोम्म दिवेसक बस दाने होर हिंगम जेगिन हम बेसवर को निमिगे दियस एगुम मेदुनुकंडी हम देवी हुरे अलोंडकी गुम अलोंड दन्नबम उळे वाकैकी अलोंडकी कागडक 12 वंदन राज्यगे उळेगूर मियक वातीवे अलोंडकी दिवे राज्य देके वार लोबिवा मियक वाणिगे तलोंडकी दिवे बहा दिवे हिंगे कमा दिवे हिंगे केयों गोस हुरिहा गोतकुम अलोंड वारामा दिवे राज्य के बारह लोग भी वेंगे तो अळुगंडु रमेश के एही दिहा दुवस वंदे इंडिया के वेल्लूरुग होदी अळुगंडु एतन दियेरुग रमेश नुदन्न रमेश का अळुगंडे प्लस नेंगेण एहे मीहिगे परातुन निबुणु मौलुमात गदीग रमेश कांटेक्ट कोरी अळुगंड फाह कुरणी इहुतिराम कुरुमगे सिफा वरम मती दरजे का पूरी परातिगे गोतुग रमेश अति पुरतम वगुतुम केशिगे निमेंदि वरक बोड वरक गातुं एही तेरिकं पोर कोद्दि परातें अदि हॉस्पिटल वरक गया गुळुमें ओतीतीवे अदि हॉस्पिटल बदिमिहुं गोवागें दियुमुगे हुद्दे इनतुग ओतीतीवे वरबोड फसे हवेगेंदे अदि हॉस्पिटल गे मुवद्दफुं मेसेने वरबोड हितराम कुरा मिहेगे गोतुग एगे नतीजागे गोतुं हिदुमे होदुमुग दिबिगतुमुग वरबोड फसे हवेगेंदिया मी गाळुन एम्मे बोड फाह कुरणे रमेश गे हितराम कुरुमा अदि हमेयाकी गणगे तेदुवेरिकम प्रोफेशनल कम वरबोड फाह कुरवणु अदि मी हमेकणि फरवागे कंकम गे इतुरबेस एहिं कोम्मे कमेग्गवेस एही तेरिकं बेणुम बिजे हालतिग एही तेरिकं फोर को दे अदि एही तेरिकं फोर को दे मेगिं अमिल्ले कोम्मे दुहा को हम तकुरार को गुळा हदा अदि गडिय फरवा तेरुंग वरपड फाह करवनै कितम्मे हेंदुनुगे वगुते कमको हम बराबर गडियं एण आसुन्न होरुं अलमन्न हम वरपड फाह करवनु हम गामिस अळुगंडुगे तजुरिबागे अदीग बुणंगुति रमेश की इतुबारो कुरेवे तेदुवेरी अदि एने अकीग हसिही परवा होदुं बदारू वरबोड फसेहगे नाण कमिके अदि दिवेहि बस वर परितवीमा इंग्रेसी बस कोम्मे ने गुणस पहुगे मस्तदे ए दिमय नुवाणे हे मामा वाहक दक्कं एहें वाहकु नेंगे फरातक बेस रमेश के एही तेरिकम अकीग हम बेस परवागे कांका कोरिये गेंदेवेण दे अगुस फेशुमुगे कुरिं परवागे हिदुमे हे फेशुमुगे कुरिं एना गे अगु एब गुणे ए फहुं एकी अबुत किया एकी कोई गोता हागा बदवता गेनस मी कंकं एनगे फरातुं फाहगनु कुरवे अळुंडु एदें रमेश के ही तरीका मिहातन होदा फतिबि फरातक मी वीडियो फेनिज्जकम बाणम एमिहुं रमेश के हिदुमे होदीरुग एमिहुंड पुरवनु तजुरिबा हको मितरकं हिस्सा कोल्लं एई एहेन दिवेहिं
පරවා හොදන් රමේෂ් කාරිය දාම් විස්නාදායරුග එමිහුන්න පසේහ කන්නුනේ හින්හම ජීවම කන්නුනේ එමිහුන්න මේ රගලු නිම්මුමෙත්තෝ නිම්ම පසේහවාන සවබෙක්ගම් ගහ අලුණු ගබෝල් කරන්නේ මම මිකම්ග එහිතරිකම් පෝරකොද්දෙන් රමේෂ්ගේ එහිතරිකම් හොදි එහෙම් පරාත්තකම් රමේෂ් සාමදුග දෙකේ ගොයි හිස්සා කොල්දම කී අලුණු මවර බොඩ එදේ කම